प्रार्थ्य वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा गजानन सुरश्रेष्ठ शिवपुत्र नमोस्तुते नालिकेरं प्रदाढ्याकम् अस्मानुनत्युत्तरे अस्मन्निदेशं नमस्ते अस्तु भगवान् विश्वेश्वराय महादेवाय त्रिपुरान्धकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदा शिवाय श्रीमन्महादेवाय नमः। भगवेशे नान्ये दिशान्तपतये नमो नमः चेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमः सस्पिञ्जराय पिटीमदेवदीनां पतये नमो नमो बभ्लुसाय व्याधिनेम्नानां पतये नमो हरिकेशायोपवीदिने उत्तानां पतये नमो भवस्य हेते जगदां पतये नमो रुद्राय ददाविने क्षेत्राणां पतये नमो सूदाय हन्त्याय वनानां पतये नमो नमः विवाक्तवलये वृक्षाणां पतये नमो वन्दये वृक्षाणां पतये नमो नमः वन्दये वारिवस्कृता औषधे
पराशक्ति